नमस्कार दोस्तों, मैं गीतकार संजय सांवरिया आज आप लोगों के बीच में एक बहुत ही बढ़िया 15 अगस्त वाला गाना लेके आए हवं। और ये गाना ला कोई स्कूल के लइका मन के लिए बहुत ही बढ़िया गाना मैटर बने, अपन स्कूल में गा सकत हवय। तो संगी हो, आप मन से अतके विनती हवय, अगर आप मन मोर वीडियो ला 10 आदमी देखत हा, तो दसों के कमेंट आना चाहिए कि आप मन ला गाना कसना लगत हे कि खराब लगत हे कि अच्छा लगत हे। और दसों में के कम से कम अगर आप मन ला छः झिन ला अच्छा लगत हे तो छः लाइक आना चाहिए, और चार झिन ला अगर अच्छा नहीं लगत हे तो चार डिसलाइक आना चाहिए। मतलब जो देखत हा वो अपन रिप्लाई ला जरूर देवा, कहना है मोर कहे के मतलब वो ये कि अगर आप मन ला गाना अच्छा लगत हे तो कमेंट करके अच्छा बतावा, खराब लगत हे तो कमेंट करके खराब लगत हे बतावा, और अच्छा लगत हे तो कमेंट करा, और खराब लगत हे तो डिसलाइक करा, और अच्छा लगत हे तो लाइक करा, और अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब करा। तो संगी हो, चला आप मन ला मैं बतात हवं अपन देशभक्ति सॉन्ग 15 अगस्त वाला गाना। तिरंगा तीन रंग लहराबो रे, 15 अगस्त मनाबो रे। तिरंगा तीन रंग लहराबो रे, 15 अगस्त मनाबो रे। तिरंगा वो झंडा ऊंचा फहराबो रे, स्वतंत्रता दिवस मनाबो रे। के झंडा ऊंचा फहराबो रे, स्वतंत्रता दिवस मनाबो रे। आगे हवय, स्कूल जाबो रे, स्कूल जाबो रे, स्कूल जाबो रे, जय बोलाबो रे, जय बोलाबो रे, जय बोलाबो रे। स्कूल जाबो रे, स्कूल जाबो रे, स्कूल जाबो रे, जय बोलाबो रे, जय बोलाबो रे, जय बोलाबो रे। सबो पढ़ोइया स्कूल जाबो रे, भारत माँ के जय बोलाबो रे। हाँ, सबो पढ़ोइया स्कूल जाबो रे, भारत माँ के जय बोलाबो रे। जय जवान जय किसान के सुघर नारा लगाबो रे। तिरंगा, तिरंगा तीन रंग लहराबो रे, 15 अगस्त मनाबो रे। के झंडा ऊंचा फहराबो रे, स्वतंत्रता दिवस मनाबो रे। तिरंगा तीन रंग लहराबो रे, 15 अगस्त मनाबो रे। के झंडा ऊंचा फहराबो रे, स्वतंत्रता दिवस मनाबो रे। त संगवारी हो, ये गाना आप मन ला कैसन लगिस, एक कमेंट करके जरूर बताहा।